तो जय जोहार संगवारी हो, आप सब्बो झन ला बिहनिया के राम राम। अउ संगवारी हो, देख सकत हो अभी हमन अपन लेंटर म हन एदे, काबर कि एदे पानी गिरत रहिस त ऊपर म देखे बर आएन कतेक घटा हे। देख सकत संगवारी हो, एती ले पूरा एदे करिया घटा चघात हे एदे। गर्मी घनी हे त बोले त बरसात के फीलिंग आत हे, काबर कि डेली के संगवारी हो 4-5 दिन होगे पानी गिरत हे। अउ देख सकत अभी भी मौसम कइसे तेला एदे, पूरा करिया घटा चघाए हे एती ले दे। जानो मानो पूरा बरसात घनी के हमर लगा संगवारी हो, करिया बादल आत हे। अभी भी पानी गिरतेच हे दे, थोड़ थोड़ टिपकत हे। अउ देख सकत मोर गाँव के नजारा। अउ अभी थोड़ा बढ़त पानी हे, तेकर नाम से मैं घर जात हूँ दे। तो बाकी वीडियो घर में जाके बनात हूँ संगवारी। ये दे, ये हरे मोर घर, मेरे दे, अउ ऊपर मन पूरा देख सकत हे दे, गिरत हे, छत हे दे, पंखा लगे दे, मैं सुते उते रहिबे त गिरत रहिथे दे, रात बिकाल के। अउ असकट लग गे संगवारी हो, बैठे बैठे का पानी वानी गिरत हे त। अउ देख सकत हो मोर बेटी ले दे। रे, देख दे रे। एती देख ना। झाऊ, देख रे। तो संगवारी हो, हमन एदे मोर चैनल के नाम ला आज चेंज कर दे मैं। संगवारी हो, कुछ दिक्कत के नाम से चेंज करे मैं। काबर कि हम कोई सर्च वर्च मारत रहिस ना पहले फनी XYZ के नाम से, तो सर्च म वीडियो घलोक नहीं आत रहिस संगवारी हो। तो मैं सोचे हूँ साला कोई सर्च मारा है तो वीडियो नहीं आत रहिस के है, तेकर नाम से मैं कितना चेंज कर दूँ कि चेंज कर दे। अब अभी चेंज कर दे हूँ अजय धानी ब्लॉग करके। अउ देख लेवे दे, काबर कि हमर एदे ब्लॉग मन हमर आही एदे घर के। अब हम तो बाहर वाहर कोई इधर जा नहीं सकन, तो घर के बनाबो। तो संगवारी हो, अब मया दुलार बना रही है, तो आप मन सपोर्ट कर है, ताकि हम मन भी अच्छा अच्छा वीडियो बनात रहन। एती देखे चंचल, एती रे, एती वो, हाँ। हाँ। देख सकत हे कटहर बनात हे, आए मन एदे लगे हे कटहर सब्जी बनाए के काम म। देख सकत हे एदे भांचा हुए हे। एदे टोस वोस के दबा दुबी के मन आराम से लगे हे संगवारी हो। एती एदे पोइला गे हे, ए साइड में देख सकत हो कटहर अटहर कटा कुटी के पूरा तैयार हो गए हे, बनने वाला हे। एदे करइया ल मढ़ा दे रहे, तेल वेल डालना ओमा। तो गरम हो गए हे। दे मैं नीसत हूँ, ते डाल। अरे लवनिया देखे आए, नोनी ल खिलाए बा। ना रे, आ दिन में हाथ बोजे थे दिसने है। हाँ। मैं अगर पहिली तो कोई चाले, वो ही चाले, आ लइका खिलाए आहे के आही है दे। अरे मार मुरे भाग जाथे हा। गोड़ी हाथ ला बांध के मारबो आन दिन ले हा। आही तो मार के भागही ता। ना बेटी? तो संगवारी हो देख सकत हे, मोला काय काय काम म भिड़ा दे चले जाए। लहसुन मिर्ची बा, मैं नहा जहाँ का देना तहुला। ए दे सब नहीं सब मसाला जहाँ लगा, अत्ता का लगा दे, चार पाँच ठीक ला। ये दे, ये दे। ए, अब पूरा देख ले, सकत हे लहसुन ले दे, मला थे। मोल निसत नहीं इसे गई के, संगवारी हो दे। बनना स्टार्ट हो गए हे। ये दे, अब हमन जाबो, का मोर रात ले नहावा का था मैं, तो मोर रात ले बन के रेडी हो जाही। संगवारी हो दे, हम जाथन नहाए, कपड़ा वपड़ा धर डरे हैं। आए दे, थोड़ा पानी कम हो गया लगा थे, गिरत रहिस त गिरे हे, भर भरा के अब जात हन, अभी थोड़ा कम हो गया था। ए साइड देख सकत अभी भी घटा हवा अच्छे थे, पूरा तिल घटा आत हे, तब बोला मन जात हन, एते निकल गए हैं, अबे पैदल जात हन। तो संगवारी हो देख सकत हे साइड में दे, कतना एकदम घटा हे तेल करिया, ये दे। वो एकदम करिया मौसम हे संगवारी हो रे। नाना मन ओकर नहीं पूरा अंधियार थे कहूँ ना दिखत हे दे। छोटे वाला, अउ पानी ये तो गिरत बिकट हे दे, अउ भांचा कैमरा ल धरे हो दे। अब मैं ते जात हन नंदिया, नहा वहा का थन का संगवारी हो दे, हम नंदिया पहुंच गए। चलो हमन फटाफट नहा लेथन, ओकर बाद जाबो घर फटाक से। अउ देख सकत हमर नंदिया के नजारा हे दे।